पवन भैया के टीजर रिलीज हो गइल बा मीरा म्यूजिक से। सारा भोजपुरी इंडस्ट्री के लोग आपन आपन अनुमान लगावत रहल कि पावर स्टार पवन सिंह के मीरा म्यूजिक से जवन गाना आ रहल बा ई गाना कॉमेडी बा, लेकिन ई गाना के टीजर देखला के बाद से आ टीजर में जवन बम बम पीटल बा आवाज उ देखला के बाद से हमरा तो बुझाता कि पावर स्टार पवन सिंह ए वीडियो में एगो लफुआ रहत रहे जवना के अति के लेके जवना से परेशान होके मेहरारू कहतिया जी अब चूल्हा हमार अलगे जले। एमे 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 दूगो मूड बा। हाँ। एगो तो झगड़ा वाला मूड हो गई आ एगो कॉमेडी वाला। रउरा लास्ट में सुनले कि चूल्हा लगा उनकरा जैसा तो हम कर नहीं सकन। कॉमेडी में जगह पियकड़ ना बोलला सन एकदम टू कॉपी हुए उतार देले बड़ तो कॉमेडी वाला गाना 100% बा। अच्छा बनल बा पुदीना के बाद कहता लोग एकरा के पुदीना के रिप्लेसमेंट करी। अच्छा एमे पावर स्टार पवन सिंह जब भी गाना के जब शूट होत रहो तो बड़ा खुश रहन, बड़ा खुश ई फील करत रहन कि गाना जवन बाकी उ जवना मिजाजी में रहो उ मिजाजी के लेके जब कोनो काम करे में मजा आवेला नु तबे आदमी खुश दिखेला। आ उ मजा पवन सिंह वगैरह लेत रहो ना मजा दिखता। एक और बात बा, पावर स्टार पवन सिंह के म्यूजिक डायरेक्टर प्रियांशु सिंह के अपन चैनल है मीरा म्यूजिक। प्रियांशु सिंह बहुत सारा गाना पवन सिंह के पहले बड़े एक से एक कंपनी के हिट दिले बड़े। जब तक ले प्रियांशु सिंह अपने आप में सर्टिफाई ना भइल कि गाना हमरा लायक बा चाहे गाना हिट होके लायक बा, तब तक ले गाना ना रिकॉर्ड भइल ना कुछ। यही वजह से प्रियांशु सिंह देखी नया कोइले बड़ो और धाक धाक मारता एकदम खिसिया के ले छोनौली उठैले बड़ी क्वीन सालनी। लेकिन एमे क्वीन सालनी के भी एगो अलग किरदार देखे के मिल रहल बा। क्वीन सालनी एमे प्रियांशु सिंह भी एमे बड़ा कैरम बोर्डवा खेलत रहन प्रियांशु सिंह है हुन। अब बताइए देखी कुल मिला के अगर बात कर जाओ कि में का भावे तो पवन सिंह बाड़न ठीक बा। पवन सिंह के मेहरारू बड़ी। अब पवन सिंह बाड़न तो रात रात भर घूम घूम के अपना पार्टी साथे खेलत रहन ठीक बा। अब मेहरारू तो भाई खिसियबे करी जब तू घरे ना जीबा तो यही के वजह से चूल्हा अलगा जो साफ साफ जान जी आई लो रहुआ सब कि पावर स्टार पवन सिंह के गाना के जो टीजर आइल बा मीरा म्यूजिक से कल सुबेरे 6:45 पर उ गाना रिलीज होई। यानी पावर स्टार पवन सिंह के म्यूजिक डायरेक्टर प्रियांशु सिंह के अपना चैनल मीरा म्यूजिक से रिलीज होके वाला बा जवना गाना के नाम बा चूल्हा अलगा जरी। पावर स्टार पवन सिंह और शिवानी सिंह मिल के गौले बने। एगो बात जान जाइए प्रियांशु सिंह के ओरी मत बुझिए लोग गाना लेले बड़न त गाना खानी गाना लेले बड़न त गाना खानी। पावर स्टार पवन सिंह के हमरा लागत है कि योगदान से मीरा म्यूजिक बहुत बड़ा हिट करे ई गाना। ए महाराज कल गाना रिलीज होके दिया हमरा लागत है कि 5 मिलियन 6 मिलियन दिन भर में जाएगी। दिन भर में हमरा लागत है कि काले पावर स्टार जोन बाकी प्रियांशु सिंह के चैनल मीरा म्यूजिक के 1 लाख सब्सक्राइबर हो जाए फिलहाल आराम से हो जाए। आ एगो चीज तो नहीं है सही में फीका लागत है कि लोग एकर इवेंट नहीं खेलो कर इवेंट अभी गाना रिलीज होई ओकर बाद कहीं इवेंट रखो हो सकता त अभी इवेंट के कोनो ई फाइनली नहीं खेले कि प्रियांशु सिंह से विनती बा अगर वीडियो देखत रह तो भाई तू एकर इवेंट रख एकरा के बहुत बड़ा जोन बा की रथी से एकरा के पर्दा से एकरा के जोन शुरुआत करो। देखी भोजपुरी इंडस्ट्री में कमे लोग टैलेंटेड बा ठीक बा। कमे लोग टैलेंटेड बा बहुत लोग बा जे रगड़ रहल बा। अगर टैलेंटेड के बात कइल जाओ तो ओमे प्रियांशु सिंह के नाम बहुत सही जौना उम्र में एबरा जौना औधा पौले बड़न वो अपना टैलेंट के वजह से पौले बड़न। तो रउआ सब वीडियो के खूब ज्यादा शेयर करी, चैनल पर नया बने तो सब्सक्राइब करी आ कल सुबेरे गाना जाके मीरा म्यूजिक पर देखी 6:30 पर पावर स्टार पवन सिंह के धमाका। मिलता नहीं सुन अगला वीडियो में।